40 मिनट में हमने के समय मिला 40 मिनट में। हाँ 15 मिनट तू ही खा गया। ऐसा खेला में मत पड़ियो दोसर गद्दी वाला बहुत बउआ 700 रुपए में हमारे बउआ चलिए संतोष भाई 2-3 दिन पहले हमने सबसे बात भइल रहे। हाँ बस विश्वकर्मा पूजा के निज विश्वकर्मा पूजा के हमने सब प्रोग्राम में जात रही। वो समय फोन आई कि अब दुनिया में उपिंदर आए नहीं खाए। हमने सब प्रोग्राम छोड़ के यहाँ देखिए कि अजके में आहो भइल बा घटनमा एगो दामाद टाटा रहले एगो बनारस गुरु श्रेष्ठ फिर पितामह के गाना बजाना के बाद इनका लगे कौन व्यास का कौन ठेकैता का कौन बैंडी वाला के नंबर ना रहले 5 काम के लिस्ट पर एकदम टांगल है। हो चाचा जी सपना समय से लोग चल जा गम नहीं रहेगा, लेकिन अब इनका पीछे अब एगो बेटी बा। समय से लोग चल जा तब लोग गम ना रहेगा। 102 वर्ष के हो जाला, 105 वर्ष के हो जाला, खुशी खुशी लोग टोली बजा के बैंड बजा के लोग स्वागत करेला। लेकिन का कहब समय के दोस्त बा। अब दोनों जना दामाद बानी, एहे अब घर के गार्जियन बानी। संतोष हमर बाबूजी के दुख भइले तू ना, ससुर जी मर गइल घर आगे तू।
सुना सुना लागला भवन चाचा जी सपना मूरख बंदे क्या है जग मूरख बंदे क्या है जग में तेरा जातियों की थाली है जातियों की थाली है चलो बड़ा मूरख बंदे क्या है चाचा जी के मृत्यु भइल है वो दिन एकदम 17 तारीख विश्वकर्मा पूजा के दिन रहे मंगलवार दिना रहे भादो के महीना भादो के महीना रहल 17 तारीख के दिन रहल गजबे विधि के विधाना चाचा जी सपना बाबूजी हो बाबूजी अवतरवाई बाबूजी हो बाबूजी अवतरवाई
संतोष भाई वो दिन हम लोग आए रही दूरा पर खूब मेहनत करते हो। 8 से रो आई आवत रहे देख देख के। हाँ जी भूपिंदर बाबू के माई जिंदे बानी, भूपिंदर बाबू के माई जिंदे बानी और चल गई दुनिया छोड़ के। माई बाबू के भीड़ में बेटा मरेला बड़ा दुख होला। अरे हो धन संपत्ति कोना काम के जेकरा भोगे वाला बेटा ना रहे। अगला में रोतर हुआ यो माई दुआरा पर फूटा हाथ रोवे माइयो रोतारी भूपिंदर बाबू के धके काहे काहे कि उनका जन्म देले बानी आ ऊ दुनिया से चल गइले आ ऊ अभी जिंदा बानी। हां अंगना में रोतिया हुआ तो माई भूखा हारो रे लाई नरवी भाई उदय भाई आज इनर्जीतो के देन कहो हम ही लोग यहाँ जुटल बन एहो लड़का बहुत मेहनत किया है जो हम लोग को जुटाया है। हमने सबके प्रोग्राम सब डाकल प्रोग्राम छोड़ के यहाँ आइल बानी तो सब जुटानी सबके कलाकार के खाली सम्मेलन बा यहाँ। ये लड़का के कारण हम लोग इतना बारिश में खाली इनके नेह नाता बा हमनी सबके गावेला उदयनी लगुनवा